पियकर आई माल मार के पूरा माल मरले रहे। पियकर काला पकाई हंसतन जी ये पियकर बन होके के बड़े नीतीश कुमार के नाना यहाँ तब तो न बन हो कातना पलटी सल्टी मरी आई बन होके के बाना तो पर गल बड़े फेर में ना लीले बनता ना उगिले बनता उगिल दी तो लोग थुकबे करी लीले बानी तो लोग थुकते बन होई कभी ना अभी ना कभी ना माल मार पियकर मामूली दिमागी बढ़े काई पकड़ो ये पुलिस से पहले के लोग कहते तने एगो बोतल ले ले तो अब तक कोड वर्ड में बोलता लोग हेलो हेलो कहाँ बानी बाजार पर पैसा हो कहते को अंडर बियर ले ली माने बंटी बबलिया के कहता आ हो के दाम ते को हाफे पैंट ले ले अना हो के तो माल हो के तो फूले पैंट ले ले अब पकड़ा था ये पैंट मांगता पॉइंट ना पैंट श्री बैलेश्वर राय जी ओझा जी सुखैती करी लेका चली भगवान के कृपा से जकर हाथ धरी उनकर भूत भाग जाओ 1 रुपया पुरस्कार दिल बने है ना चल जाए गाड़खा का के कोट वर्ड जानता नहीं कि ना का हो गौरनी चैत में चैता गावे दुगोला जमल बा 4 बजल जब भोर तब भैरवी गावे लगनी सो तले गोइनी हम एने को भैंस मारा मानी चैनपुर भैंस मारा नहारावा के वो बगलवा अब हम गहूं में बैठल बानी आ एगो ओने बावे एगो एने बा एगो उठता एगो बैठता एगो उठता एगो बैठता आ उठता तौन देखी का कहता तो एगो सफेद पोलोथीन में के धप दे बिग दे तो दूगो फेंक दे हम गजे का फेंकता रे आई का लोकता हम गजे हमरो छपरे जिला घर हो तने हमरा के क्लियर हो जाए तो जब हम उठनी फ्रेश होके कुकु कुकु बैके बे झोरिए लेके आ कहते बाबा कौन फंक्शन बका रही है हम कहे का है भाई आ तमार के उलट जाएगा हेते तो बोलने रहतर से बुझाता जे पीली के झाड़ हो तू गाय भैंस के झाड़ तो लम्हर होला पिलियन के झाड़ कन हेता पड़ बोले पहुंचा खान आ दर्द मुंह में तक कर दे मार देता रे हंसता रहो लोग सरकार चलता डाड़े डाड़े तब पिया ला चलता पाते पाते वह बाजार से माल मार के आई पूरा गांव मर रहा है आतले मौगी देख के केवाड़ी बंद कर दिलो नाती आज बोहरी रह आतले पन रोहिए में तो गिर जाता अब वही पाक में गिरल बा आ पहले से एगो पीलियो में गिरल दिया अब पीलिया के सुघरावता हमारे मेहरारू कितना शौकीन हो रोज पहने ले सूती के साड़ी आज भल भेट के पहने आज अब पीली के पूंछ धारा था तो कहता गजब सिंगार करेली रोज 2 गो चोटी बना तली आज 1 गो बहले भी आज अब ओकरा मुंह में मुंह सटावता कहता जी गजब के सिंगार आज कितना टाइट उठलाली लगल बाड़ी की मैदाने खानी मुंह हवा ना ले ले रुमाल मारे लगे लो है ये कितना एसी के जामल हो गो अब है महादेव और माता पार्वती माता सती